पूजन विधि केर बरस ये आगमन काल केर चौथा एतवार दिसंबर महीना के 18 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 1 वचन संख्या 18 से 24। यीशु क्रिस्त केर जन्म ये लेखे होलाक। उकर आयु मरियम केर लोटा पानी जोसेफ संगे होई रहे, मगर ऐसन होलक कि वो मानक एक्के संगे रहे के आगे हैं मरियम पवित्र आत्मा से गर्भवती होई गलाक। उकर पुरुष जोसेफ चुपचाप से उके छोड़ देवे सोचत रहे, कारण कि वो धर्मी रहे और मरियम के बदनाम करे के नी खोजात रहे। वो इकर बारे विचार करते हैं रहे कि सपना में प्रभु के दूत उके दिस्तार होई के ये कहला, हे जोसेफ, दाऊद के संतान अपन स्त्री मरियम के अपन ठीन लाने ना डराऊ, कारण कि ओकर गतर में जे आहे से पवित्र आत्मा से है के वो बेटा जन्म देवी और अवरे ओकर नाम यीशु रखाब, कारण कि वो अपन आदमी मन के वो मानक पाप से बचाई। ये सब ये लगिन होला कि नबी के मुंह से प्रभु जे कही रहे से पूरा हो जाओ। देखा, एक जन कुंवारी गर्भवती होई और बेटा जन्म देवी और ओकर नाम इमानुएल रखल जाई, जेकर माने है के ईश्वर हमार संगे है। जोसेफ नींद से उठ के प्रभु केर दूत केर हुक्म नियर अपन स्त्री के अपन ठीन लानलाक, मगर जोसेफ केर उकर संगे तब तक संबंध नहीं होलाक जब तक वो बेटा जन्म नहीं देलक और जोसेफ उकर नाम यीशु रखलाक। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त, तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु हमरे के मुक्ति देवे लगिन मुक्तिदाता बन के और हमार जीवन के हरेक परिस्थिति में हमार संगे रहे लगिन इमानुएल के रूप में आवात आए, मगर उके हमार दिल में स्वागत करे लगिन जोसेफ लेखे ईश्वर के इच्छा अनुसार चले चाहिए। छोटकर रूप में कहबो हले मुख्य विषय है के संत जोसेफ लेके एक हुकुम मनाइया विश्वासी बन के मुक्तिदाता और इमानुएल के स्वागत करे हमार दिल में और हमार जीवन में। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ मुताबिक यीशु के आयो मरियम के मांगनी जोसेफ संगे होई रहे। सेकर से जोसेफ के पहला विचार रहे यहूदी समाज के रीति रिवाज और परंपरा अनुसार मरियम संगे बेस लेके शादी होवे, मगर ईश्वर आई के ओकर योजना चाहे सपना के उल्टा ही दिलाई। शादी होए के आगे हैं चाहे वो मान के एक साथ रहे के आगे हैं, मरियम के गर्भवती पावे के चलते जोसेफ अपन पहला विचार चाहे योजना के छोड़ के दूसरा योजना बनाला। आज के सुसमाचार पाठ बतायल कि जोसेफ के दूसरा विचार रहे मरियम के चुपचाप से छोड़ देवे। यहूदी समाज में मांगनी के एक हिसाब से शादी के बराबर लेगत रहाएं और उकर पाछे जे मन रिश्ता टूटा एक खोजेन से मन के छाड़ पत्थर देवे पड़त रहे। मूसा नबी के नियम अनुसार जे छोड़ी मन शादी के आगे गर्भवती पावल जाएन से मन के पखना से मायर मोरल जात रहे, मायर मोरत रहाएं। विधि विवरण ग्रंथ अध्याय 22 वचन संख्या 23 से 24 के पढ़ के देखो। मगर जोसेफ एक धर्मी आदमी रहे और मरियम के बदनाम करे नी खोजात रहे। अध्याय 1 वचन संख्या 19 के अनुसार फिर एक दयालु आदमी रहे के चलते मरियम के वो मरण सजाई देवायक नहीं खोजात रहे, ओके बचाए खोजात रहे। सेकर से वो अपन पहला विचार के बदली कर के दूसरा विचार कर के ओके चुपचाप से छोड़े खोजात रहे। मगर ईश्वर अपन स्वर्ग दूत के जरिए सपना में आई के ओकर दूसरा विचार और योजना के हों उल्टाई दिलाई, बदली कर लाई। दूत कहलाई कि मरियम के गतर में जे फल आए वो पवित्र आत्मा से है के। वचन संख्या 20 के अनुसार जोसेफ जेकन ईश्वर के योजना के जानलक से अपन विचार और योजना के तीसरा बेर बदली करला और ईश्वर के इच्छा के ग्रहण करके फिर से मरियम के शादी करे के विचार करला। ये लगिन की आइज देवाल पाठ अनुसार वो एक धर्मी आदमी रहे। आगमन काल में पवित्र कलीसिया संत जोसेफ के नमूना देखाई के हमार स्वार्थी मतलब और विचार के बदली करके उकरे लेके विश्वासी आदमी बन के ईश्वर के योजना और ईश्वर के इच्छा के स्वीकार करे के लिए न्योता देवेला। अगर हमरे अवैया प्रभु ख्रीस्त के हमार जीवन के एक प्रभु और मुक्तिदाता स्वीकार करा थी तो जे लेखे जोसेफ दुई बेर अपन आगे के विचार के त्याग करके तीसरा बेर ईश्वर के विचार मुताबिक मरियम के ग्रहण करलक, वह नियर हमरे के ओकर विश्वास और धर्मी भाव के अनुसरण करे चाहिए। जब जब हमरे अपन इच्छा के त्याग करके ईश्वर के इच्छा के ग्रहण करिल तब तब हमार दिल में यीशु के आगमन होएल, हमार दिल में यीशु मसीह के आगमन होएल। जोसेफ लेके ईश्वर कईनो बेर हमार जीवन में हो अचानक आई के मिस जाए और हमार विचार और योजना के उल्टाई देवेन। हमरे गोटेक सोचिल मगर मामला बिल्कुल उल्टा होवेल। अगर हमरे जोसेफ लेके ये विश्वासी और धर्मी आदमी है कि होले हमार टीन ई गुण रहे चाहिए। जोसेफ लेके अपन इच्छा और योजना के ईश्वर के इच्छा और योजना अनुसार बदली करे। हमरे सब कन हमार जीवन के अपन इच्छा अनुसार सिरियाई और जरूर सिरियाई चाहिए भी, मगर अगर हमरे एक पुख्ता विश्वासी आदमी है कि होले सब चीज के सिरियाल पाचे कहे चाहिए। हे प्रभु, अगर रावरे खोजिल होले मोर योजना पूरा होगी, नहीं होले रावरे जे करे खोजिल से कर ले, मैं तैयार हूँ, मैं ओके ग्रहण करे के लिए तैयार हूँ। सहज है कि यह टीन हमार विश्वास के परीक्षा होवे। परीक्षा में पास चाहे फेल होए, रावरे के विश्वास के मजबूती और गहराई ऊपर निर्भर करेल। असल में जोसेफ यहूदी धर्म के नियम अनुसार मरियम के छोड़े पई रह तक, कारण कि वो धर्मी आदमी होए के चलते यहूदी धर्म के नियम मन के बेस लेके पालन करैया रहे। मगर मरियम ऊपरे वो दया करके ओके पब्लिक के सामने बदनाम करे के नहीं खोजला, सेकर से ओके चुपचाप से छोड़ देवे खोजात रहे। हमरे अगर जोसेफ के जगह में रहती होले का करती? शायद मरियम के बदनाम कर रहती, चाहे ओके कड़ा दंड देवाई रहती, चाहे ओके छोड़ दे रहती, माने ओके बेइज्जत करके छोड़ दे रहती। आगमन काल में ये पाठ हमरे के एक दोषीदार आदमी ऊपरे जोसेफ लेके दया करे के लिए न्योता देवे, जाओ भी मरियम दोषीदार नहीं रहे। जरूर अगर हमरे कोनो अधिकारी के स्थान में आही होले दोषीदार मन के सोपखन माफी चाहे दया करे नहीं पड़े, कारण कि वहाँ हमरे के नियम अनुसार चले पड़े। मगर हमारे व्यक्तिगत जीवन में हमरे एको जन के विशेष करके हमार घर के आदमी मन के जे हमरे के दुख चाहे चोट पहुँचा है से मन के दया दिखाई के माफ करे परब की, तब हमरे मान यीशु के हमार दिल में ठीक से स्वागत करे परब, कारण कि वो अनेक साल के आगे आए रहा और एखन हो बेर बेर आवात हैं। पापी मन बट से कोनो पशु के बलिदान मांगे लगे नहीं, मगर वो मन ऊपरे दया दिखाए लगे। प्रभु कहा था मोय बलिदान के नी खोजोन मगर दया के खोजोन। मत्ती के सुसमाचार अध्याय 9 वचन संख्या 13 और अध्याय 12 वचन संख्या 7 के पढ़ के देखो। और यीशु के द्वारा जे कृपा ऊपरे कृपा हमार ऊपरे बरसल गेला, जे लेके संत जोहन अपन सुसमाचार अध्याय 1 में कहन, यीशु के द्वारा कृपा ऊपरे कृपा हमार ऊपरे बरसा गेला, ओके गलती करैया मन ऊपरे दया करे द्वारा प्रकट करे पारब की ओके सोचे चाहिए। आज के सुसमाचार पाठ में अवैया मसीह राजा लगिन दुई तो नाम देवल जाए, पहला नाम यीशु और दूसरा नाम इमानुएल। यहूदी भाषा में यीशु के अर्थ है के ईश्वर बचाएं। यह अर्थ लेके स्वर्गदूत जोसेफ के सपना में बतायल कि जे बेटा के मरियम जन्म देवी उकर नाम यीशु रखा, कारण कि वो अपन आदमी मन के वो मना पाप से बचाई। वचन संख्या 21 के अनुसार सेकर से एखन आगमन समय में अपने के पूछा, हमरे कौन प्रभु के आगमन के आसरा करा थी, कौन प्रभु के आगमन के आसरा करा थी? एकर जवाब वही, हमरे वहे प्रभु के आसरा देखा थी जे हमरे के पाप के जोराइन से बंधन से मुक्ति देवे के लगिन आवात हैं। पाप कहले खाली खराब खराब गोठियाए चाहे झगड़ा झट्टी करे के पाप के नहीं सोचे चाहिए। सुसमाचार में पाप कहले सो बुराई, शारीरिक और मानसिक पीड़ा, दुर्नीति, घुसखोरी, अन्यायी, बेईमानी, जकड़ल खराब आदत, अशांति और अनंत मरण के बंधन से छुटकारा बुझायल। हमरे यीशु के मुक्ति के अपना ही मगर पूरा पूरी अपनायक नहीं पाई रही। हमरे इस सो बंधन में एखन तक फंसल रही और ये फंदा से निकले खोजिल, हमरे छुटकारा पावे खोजिल। तो सोचा हमरे के एखन हो मुक्तिदाता के मुक्ति के कितना दरकारिया है। जब तक इस रकम के बंधन से छुटकारा नहीं होवा तब तक यीशु हमार दिल में कैसन राइज करवाएं। कौन कौन विषय में हमरे के यीशु के मुक्ति एखन हो दरकारा है, कौन कौन विषय में तनिक सोचा तो पूरा दिल से अर्जी करा, आओ यीशु जल्दी आओ और मौके मुक्ति प्रदान करो। अशांति से मुक्ति, पाप से मुक्ति, गिराल दशा से मुक्ति, अन्याय अत्याचार से मुक्ति, खराब आदत से मुक्ति। आओ प्रभु मौके मुक्ति प्रदान करो। आज के सुसमाचार पाठ में लिखा है, एक जन कुंवारी गर्भवती हुई और बेटा जन्म देवी और उनका नाम एमानुएल रखल जाई, जकर माने है के ईश्वर हमार संगे आहे। अध्याय 1 वचन संख्या 23 के अनुसार ये पाठ अनुसार यीशु के दूसरा नाम है के एमानुएल। यीशु के जरिए ईश्वर हमार संगे सुपकन रहे हमार ठिन आवेन। यीशु के ये धरती में भेजे द्वारा ईश्वर हमार आगे चाहे हमार पीछे रहे नहीं खोजात है, मगर हमार संगे रहे, हमार अगल बगल में और हमार हरेक परिस्थिति में हमार संगे रहे खोजात है, खोजलाएं और एखन भी खोजात है। हमार जीवन के डहर में हमार साथी बन के हमार संगे जीवन के डहर हिटे खोजात है, खोजलाएं और एखन भी खोजात है। सेकर से हमरे एक ऐसन प्रभु के आगमन देखा थी ये हमार टीम सो बेरा सो परिस्थिति में राहेक लगिन आवात है। कितना खुशी के बात। हमरे कहा आओ प्रभु हमार जीवन के उतार चढ़ाव, हमार जीवन के उतार चढ़ाव बेरा हमार संगे रहू और हमरे के कहियो ना छोड़ो। एखन जन्म परब बेरा वो नया तौर से हमार जीवन के सुख दुख, समस्या, झमेला, हताश, निंदा, अपमान और मरण में हमार संगे रहे लगिन आवात है। का हमार हर संकट, झमेला और समस्या में ओकर उपस्थिति के अनुभव कारिल की हमार विश्वास उतना पुख्ता आहे कि हमरे के सोचे चाहिए कि हमरे कितना नसीबवान है कि ईश्वर हमार लेखे आदमी बन के हमार शुभ अवस्था में भागी होवा थाए। ई लगिन कि हमरे मानवा होई के हो ईश्वरीय गुण मन से भरपूर हो एक पराब। जे बात के धर्म पंडित मन कही हैं वो के हिंदी में कहा बोले वो मान ये लेके कही हैं, ईश्वर हमारे मनुष्यत्व में संपूर्ण रूप से भागी होते हैं ताकि हम उनके ईश्वरत्व में भागी बन सकें। और एक बात, ईश्वर हमारे मनुष्यत्व में संपूर्ण रूप से भागी होते हैं ताकि हम उनके ईश्वरत्व में भागी बन सकें। का हमरे अपन दिल खोल के उके विश्वास से ग्रहण करे और उकर ईश्वरीय गुण मन के हमार दिल में मुख्य ठाव देवेक तैयार रही की। विनती, आओ प्रभु जल्दी आओ, हमार मन में, हमार दिल में, हमार घर में, हमार समाज में आए के बसा करो। हे इमानुएल, हमार जीवन के अंत तक हर एक परिस्थिति में हमार संगे रहे लगिन आओ, हमार संगे सोपखन रहू और हमरे के कहियो ना छोड़ू। आमीन।